ओह् बड़ी भयंकर राक्षसानी ऐ। ओह्दे दो पुत्तर न, मरीच ते सुबाहु। ओह् ते मनुक्ख दी मुश्क सिंघियै गै ते मारने वास्तै आई जंदे। ते राम जी आखा दे, "गुरु जी, एह् जेह्ड़े धनुष बाण मूंढे उप्पर टंगे दे न, दस्सने लेई थोड़े टंगे दे। गुरु जी, एह् कोई दस्सने लेई थोड़े टंगे दे न। हून तुस इस्सै रस्ते चलो।" चली पे अग्गे अग्गे विश्वामित्र, पिच्छे पिच्छे राम लक्ष्मण। आहा, क्या जोड़ी ऐ महाराज। राम श्याम वर्ण, नीला नीला रंग, धनुष बाण लेदा, बड़ा सोह्ना मुकुट लग्गे दा। 15 साल उम्र, किशोर अवस्था। पिच्छे गोरे रंगा दे लक्ष्मण, धनुष बाण मूंढे उप्पर पाए दे, अग्गे अग्गे गुरु विश्वामित्र चला दे। जिसलै थोड़ी अग्गे वन च, ताटक वन च पुज्जे, ओह् जेह्ड़ी राक्षसानी ही ताड़का, नानी ताड़का, सारे राक्षसें दी ओह् नानी लगदी। केईं साधु संत उन्न खाई ओड़े दे, यज्ञ नहीं होन दिंदी ओह्। जे कोई ब्राह्मण ऋषि जग करदा हा ते बिच हड्ड सुट्टदी ही, मल मूत्र सुट्टदी ही, बड़े दुखी होई गेदे हे साधु। ते रावण ने उसी एरिया कमांडर बनाए दा हा। जि'यां राम लक्ष्मण ते विश्वामित्र अग्गे गे वन मार्ग गी, जिसलै ताटक वन च पुज्जे ते ओह् राक्षसानी आई, नानी ताड़का। उसी बंदे दी सुगंध आई जंदी ही। जिसलै नानी ताड़का आई, मूंह बाके दा, बड़ी भयंकर राक्षसानी। गुरु विश्वामित्र ने आखेआ, "राम, सावधान होई जाओ, एह् दुष्ट आई राक्षसानी।" जिसलै गुरु विश्वामित्र ने आखेआ, "सावधान होई जाओ, राक्षसानी आई," उस मौके राम जी ने धनुष बाण कड्ढी लेआ। बिच्चा राम जी सोचा दे, स्त्री गी मारना ते पाप ऐ, पर अज्ज पैह्ले दिन गै मूंह स्त्री लग्गा दी। राम अवतार विच भी भगवान ने शुरुआत जेह्ड़ी ऐ ओह् स्त्री कोलू कीती, ते कृष्ण अवतार विच भी भगवान ने शुरुआत जेह्ड़ी ओह् स्त्री कोलू कीती। पूतना मारी पैह्ले दिन। जिसलै पूतना गी कृष्ण ने मारेआ ते उसलै भगवान 6 दिन दे, 5 दिन दे ते छेमां लग्गे दा। ते जिसलै नानी ताड़का गी राम ने मारेआ ते उसलै 15.25 साल्लें दे। भगवान ने, राम जी आखा दे, "गुरु जी, एह् ते स्त्री ऐ, पर साढ़े रघुकुल च ते दस्से दा भई स्त्री गी नेईं मारना चाहिदा।" विश्वामित्र ने आखेआ, "राम, एह् स्त्री निं ऐ, एह् अविद्या ऐ, वासना ऐ, अविद्या, अज्ञान ऐ। अविद्या गी प्रभु तुसें गै मारी सकदे ओ, ते अग्गूं ऋषियें दा रस्ता साफ होग। मनुक्ख दे बस दा निं ऐ अविद्या गी मारना।" उसलै भगवान श्री राम जी ने इक तीर चलाया, नानी ताड़का मारी, इक तीरा कन्नै। जिसलै नानी ताड़का मरी ते फिर अग्गे आई गेआ गुरु विश्वामित्र दा यज्ञ। अग्गे बड़े बड़े ऋषि मुनि साधु जिसलै राम लक्ष्मण गी दिखदे, महाराज जी, ऋषि मुनि साधु दिखदे रेही। सारे साधु ऋषि मुनि आखा दे, "आहा, साढ़ी तपस्या दा फल अज्ज मिली गेआ सानू, साढ़ी साधना दा फल अज्ज मिली गेआ। जेह्ड़ा अस जप करदे हे, तप करदे हे, पूजा करदे हे, पाठ करदे हे, ओह्दा फल मिली गेआ कि अज्ज साक्षात राम भद्र जी दे दर्शन होए।" उस्सै मौके राम जी ने आखेआ, "गुरु जी, तुस जग शुरू करो, डरने दी जरूरत नहीं ऐ।" खत्तरी दा जन्म गै होंदा सनातन धर्म दी रक्षा वास्तै। राम जी की आखा दे, "खत्तरी दा जन्म, मैं खत्तरी आं, तुस ब्राह्मण ओ, तुस ऋषि ओ, तुस निश्चिंत होइयै सनातन धर्म गी जगाओ। मैं खत्तरी आं, मैं सनातन धर्म च जेह्ड़े विघ्न पाग लोक, उंदी रक्षा करना, उ'नें विघ्नें गी दूर करने लेई मेरा अवतार होआ। हे ऋषियो, हे ब्राह्मणो, तुस निश्चिंत होइयै जग करो। अज्ज दे बाद थुआड़े जग च कोई विघ्न नहीं पान लगा।" इस राम दे होंदे ब्राह्मण बेचारे सुखी होई गे, "शुक्र ऐ भगवान, साढ़ा कोई यज्ञ होन लगा, नहीं ते होन गै नहीं दिंदे राक्षस।" जि'यां यज्ञ शुरू होया, विश्वामित्र ऋषि आखा दे, "राम, ख्याल रखेओ, जग करने लेई बड़ा खर्चा करने पौंदा, बड़ी व्यवस्था बनाने पौंदी ऐ, ते एह् बिच विघ्न पाई ओड़दे न, साढ़ा जेह्ड़ा समां, साढ़ा खर्चा निष्फल जंदा ऐ।" राम जी ने आखेआ, "गुरु जी, तुस यज्ञ करो, एह् राम लक्ष्मण दिन रात थुआड़े यज्ञ दी रक्षा करगे। अस सौगे नहीं जिन्ने धोड़ी थुआड़ा जग संपूर्ण नहीं हो।" महाराज जी, जि'यां जग शुरू होया, यज्ञ दा धुआं उप्पर गेआ, ऋषि मुनि मंत्रें दा उच्चारण करा दे। इ'यां गै नानी ताड़का दे दो मुड़े, सुबाहु ते मरीच, आइयै हजारें दे स्हाबा सैना लेइयै, राक्षस सैना लेइयै आइयै जग च विघ्न पाने लेई। भगवान श्री राम जी ने चौने पासें दा यज्ञ दी रक्षा करा दे। यज्ञ दे उप्पर भगवान ने अपना सुदर्शन चक्र रखी ओड़ेआ। जेह्ड़ा भगवान दे सुदर्शन चक्र ना, यज्ञ दे उप्पर सुदर्शन चक्र, यज्ञशाला दे उप्पर, कि उप्परा नहीं कुछ सुट्टी आन, क्योंकि यज्ञ दे कुछ निजम होंदे न। यज्ञ दे विच अगर कोई अपवित्र चीज स्पर्श होई जाए ते यज्ञ निष्फल होई जंदा। यज्ञ दी पूरी विधि ऐ। यज्ञ लेई बड़ी पवित्रता दी जरूरत होंदी ऐ, बड़ी सोच दी जरूरत होंदी ऐ। अंदरा बाहरा जिन्ने धोड़ी बंदा पवित्र नहीं होग, यज्ञ करने दा अधिकारी नहीं होंदा। यज्ञ करने कोलू पैह्ले उसी यज्ञ जिहा बनांदे न ब्राह्मण। पंचगव्य दा उसी स्नान करवांदे यज्ञ च बौह्ने लेई। तुलसी दी मिट्टी दा स्नान, कचैरी दी मिट्टी दा स्नान, हाथी दे पैरा दी मिट्टी दा स्नान, गवा दे गोहे दा स्नान, गवा दे दुद्ध दा स्नान, गवा दे देहीं दा स्नान, घ्यो दा स्नान, एह् सारे स्नान करवाइयै ते फिर बंदा यज्ञ करने जोड़ा बनदा ऐ। भगवान ने उप्पर सुदर्शन चक्र रखी ओड़ेआ यज्ञशाला दे उप्पर, ते उप्परा नहीं राक्षस कुछ सुट्टी ओड़न। ते दुआले दुआले राम लक्ष्मण धनुष बाण लेइयै ते फिर लगी पे। दिन रात नहीं सौंदे, दिन रात यज्ञ दी रक्षा करदे, भगवान यज्ञ दी रक्षा करदे। यज्ञ भगवान गै सारे संसार गी पाला दा, यज्ञ भगवान कन्नै गै सारे संसार गी रुट्टी लब्भा दी। यज्ञ नहीं होग ते पानी कि'यां होग? पानी नहीं होग ते फसल कि'यां होग? फसल नहीं होग ते दुनिया खाग कुत्थों? इस करियै यज्ञ गै पाला दा पूरे संसार गी। वातावरण शुद्ध होंदा जग कन्नै, पर्यावरण शुद्ध होंदा, शुद्ध विचार होंदे, शुद्ध हवा होवे, शुद्ध विचार होंदे। राम लक्ष्मण पैह्‌रा देआ दे न, मरीच ते सुबाहु आई गे, हजारें दे स्हाबा राक्षस सैना लेइयै। भगवान ने सुबाहु गी तीर मारेआ, इक तीर कन्नै सुबाहु मारी ओड़ेआ। पर मरीच गी भगवान ने मारेआ निं ऐ। मरीच जेह्ड़ा बड़ा मायावी राक्षस, माया कन्नै सुन्ने दा हिरन बनी जंदा हा, माया कन्नै सुन्ने दा हाथी बनी जंदा हा, माया कन्नै सुन्ने दा कुत्ता बनी जंदा हा। इन्नी विद्या हा ओह्दे कोल। पर उं'दा लक्ष्य संतें गी सताना। भगवान ने सुबाहु गी मारेआ, पर मरीच गी मारेआ निं भगवान ने। भगवान ने बगैर चुंझ दे तीर मारेआ। मरीच गी 100 योजन दूर समुंदर दे पार सुट्टी ओड़ेआ। मारेआ निं, पर इन्नी दूर, 100 योजन दूर समुंदर दे पार सुट्टेआ। रावण गी मैसेज भेजेआ भगवान ने, चिट्ठी भेजी मरीच दे राहें कि रावण, सावधान होई जा, हून तेरा अंत समां तौले आने आह्ला। इस करियै भगवान ने मरीच गी रावण दे घर मैसेज भेजी ओड़ेआ कि तुम भी सावधान होई जा। उस्सा समें जदुआं दा मरीच ने भगवान दे दर्शन कीते दे हे ना, मरीच राम राम जपदा रौंह्दा। मरीच गी सुखने बिच बी राम गै लभदा रौंह्दा, डरदे मारे। मरीच इन्ना डरदा हा भगवान गी कि ओह् सुत्ते दे बी राम राम करदा रौंह्दा। उसी हर पासै राम गै लब्भना शुरू होई। उन्न कन्नै हत्थ लाई ओड़ेआ भी अज्ज दे बाद च निं में लड़न जाना, क्योंकि भगवान दा अवतार होई। लक्ष्मण ने पिच्छू सारी सैना मारी ओड़ी राक्षसें दी। इन्ने चिरै गी गुरु विश्वामित्र दा जग जेह्ड़ा ओह् संपूर्ण होई, जग पूरा होई गेआ, निर्विघ्न जग समाप्त होया पैह्ली बारी। क्योंकि जदुआं दी विश्वामित्र ने राजे हरिचंद्र दी परीक्षा लेई दी ही कि ओह्दा पुत्तर खरीदेआ हा, ओह्दी जनानी खरीदी ही, अदुआं दा श्राप दित्ते दा हा विश्वामित्र गी भगवान ने कि अज्ज दे बाद च तेरा कोई भी साधन, कोई तपस्या, कोई उपासना, कोई पूजा तेरी सफल नहीं होग। तेरी पूजा विच, तेरी साधना च विघ्न पवा करे। ते विश्वामित्र गी ने पुच्छेआ, "प्रभु, बड़ी मेहनत करने पौंदी, तप करने लेई, जप करने लेई, पूजा करने लेई, ते जे मेरी सफल गै नहीं होई ते प्रभु फिर केह् फायदा? एह् कदूं सफल होग?" भगवान ने आखेआ, "जिसलै धरती पर मेरा अवतार होग ते मी आपूं आनियै तेरा जग जेह्ड़ी, तेरी साधना पूजा जेह्ड़ी, ओह् संपूर्ण करनी।" ते विश्वामित्र गी सेही होई गेआ कि भगवान, क्यों? भगवान ने मेरा जग जेह्ड़ा ओह् सफल करवाया। जिसलै विश्वामित्र दा जग संपूर्ण होया, राम जी आखन लगे, "गुरु जी, हून आज्ञा कि अस घरा गी जाचै, थुआड़ा जग पूरा होई गेआ। दूसरा, इस इलाके च मी राक्षस बी सारे मारी ओड़े न। हून तुस निडर होइयै जग करो, पूजा करो, आज्ञा कि हून अस जाचै वापस?" विश्वामित्र आखा दे, "नेईं राम, अजे इक जग संपूर्ण होया ऐ, इक जग होर ऐ जिसी तुसें संपूर्ण करना।" आखन लगे, "महाराज, ओह् केह्ड़ा जग ऐ?" उन्न आखेआ, "ओह् जग ऐ राजे जनक दा, धनुष जग। मेरा जग ते तुसें संपूर्ण करी ओड़ेआ, हून राजे जनक दा बी जग तुसें संपूर्ण करना, क्योंकि थुआड़ा अवतार गै जगें गी संपूर्ण करने लेई होए। हून चलो मेरे कन्नै मिथिला दे विच राजे जनक दे घर, राजे जनक ने इक धनुष जग रखे दा ऐ। उस जग बिच सारे दुनिया भर दे राजे सद्दे दे न, सारी पृथ्वी दे राजे। चलो, उस जग गी भी प्रभु संपूर्ण करो। फिर विश्वामित्र कन्नै राम लक्ष्मण जनकपुरी च चली पे। चलदे चलदे रस्ते विच भागीरथी गंगा आई। जिसले जा दे हे, गंगा दे आने कोलू पैह्ले, जिसले विश्वामित्र कन्नै राम लक्ष्मण जा दे हे, वन दे विच इक आश्रम आया। उस आश्रम दे विच सुनसान पेई, कोई पक्षी भी है नहीं उत्थे। है बड़ा सुंदर आश्रम है, पर कोई बोल बाला नहीं, कोई पक्षी भी है नहीं, खग मृग भी है नहीं। और उस आश्रम दे विच इक बड़ी बड्डी शिला पेई, पत्थर दी शिला, बूहे विच। राम जी पुच्छा दे, "गुरु जी, एह् आश्रम कोह्दा? आश्रम ते बड़ा शैल ऐ, पर सुनसान पेई दी, इस आश्रम च कोई नहीं रौंह्दा।" विश्वामित्र आखा दे, "राज, हे राम, एह् आश्रम ऐ गौतम ऋषि दी पत्नी हल्या दा।" गौतम ऋषि होए बड़े तपस्वी साधु, उदी पत्नी हल्या। एह् जेह्ड़ी शिला पेई दी ना बूहे च पत्थर शिला, एह् गौतम ऋषि दी पत्नी ऐ। राम जी आखा दे, "गुरु जी, एह् गौतम ऋषि दी पत्नी हल्या शिला कि'यां बनी गेई, पत्थर कि'यां बनी गेई?" विश्वामित्र आखा दे, "राम, इक समें गौतम ऋषि ने अपनी पत्नी हल्या गी श्राप देई ओड़ेआ कि जा तू शिला होई जा, पत्थर होई जा।" महाराज जी, गौतम ऋषि दी पत्नी हल्या ने केह् अपराध कीता, केह् गलती कीती जेह्दे कन्नै ऋषि ने अपनी पत्नी गी श्राप देई ओड़ेआ पत्थर होने दा, शिला होने दा? कथा सनाओ महाराज। राम जी श्रोता बड़े अच्छे। राम जी ने बनवास गै इस लेई लेआ हा कि मैं अपनी जवानी कथा सुनदे सुनदे बितां, साधुएं दे दर्शन करां, ऋषि मुनियें दे दर्शन करां। ते ऋषियें मुनियें कोलू केह् लब्भना? सत्संग सुनने। बस जिसी भगवान दी बड़ी ज्यादा जेह्दे उप्पर किरपा होंदी ना, उसी भगवान सत्संग दिंदा। रोज सत्संग मिलना संतें दा, एह् सब तू बड़ी ज्यादा भगवान दी किरपा, सब तू बड़ी ज्यादा। समझ लैओ, जेह्ड़ा भगवान गी अति प्यारा, उसी सत्संग मिलना। सत्संग इक दो पुन्न कन्नै नहीं मिलदा। भागवत विच दस्से दा कि करोड़ें जन्में दे पुन्न होन, फिर बंदे गी भगवान दी कथा सुनने मिलदी। इक दो पुन्न कन्नै। जिस समें सत्संग सुनने मिले, समझ लैना अज्ज मेरे उप्पर मेरे प्रभु दी किरपा है। जेह्दा उन्नै कल्याण करना, उसी सत्संग देना। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार हारां वाले। बल्लियों मैं मेरी आ जा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आ जा। गलियों में मेरी आ जय हो। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठी रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठी रोई। ओए अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो, अपना नहीं है कोई। अपना हमें बना लो। ओ मेरे यार मुरली वाले। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले। गलियों में मेरी आजा, मेरे यार हार वाले। गलियों में मेरी आजा। जय हो। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। ओ गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा मेरे यार बंसी वाले। गलियों में मेरी आजा। ओ गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा। जय हो मेरे यार मुरली वाले। गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले। गलियों में मेरी आजा। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। कब तक हो श्याम प्यारे, मन को रखूं मैं मारे। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा। जय हो मेरे यार मुरली वाले। गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले। गलियों में मेरी आजा। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। सुत हनुमान की जय। तो केह् आखा दे? प्रभु पुच्छा दे, हे गुरुदेव, एह् आश्रम कोह्दा ऐ? सुनसान पेई। क्या इस आश्रम दे अंदर कोई रौंह्दा निं ऐ? एह् शिला बड़ी बड्डी पेई दी बूहे बिच, एह् शिला। ते केह् आखा दे? आश्रम एक दिख मग माही, खग मृग जीव जंतु तहँ नाहीं। पूछा मुनि शिला प्रद एकी, सकल कथा मुनि कहा विशेषी। श्री राम जय राम जय जय राम। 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 केह् आखा दे भगवान? आश्रम एक दिख मम माहि। खग मृग जीव जंतु तहाँ नाहि। हे प्रभु, इस आश्रम च ना कोई पक्षी, ना कोई जानवर, ना कोई मनुक्ख। आश्रम ते बड़ा सोहना ऐ। कोह्दा आश्रम ऐ? पूषा मुनि सिला प्रभु देखी, सकल कथा मुनि कहा विशेषी। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। प्रभु, एह् सिला कनेही पेदी ऐ बूहे बिच? बड़ी बड्डी सिला। क्या भगवान गी पता नहीं ऐ? पता ऐ। पर भगवान चांहदे गुरुदेव आज्ञा देन ते में इसी तारां। गुरु आज्ञा देन। जेह्ड़ा गुरु दी आज्ञा दे विच रेहियै कर्म होना, ओह् बड़ा सोहना होंदा। अस लोक की भड़का दे? असें गुरु गी पिच्छे करी ओड़ने, आपूं अग्गें होई जन्ने, तां भड़का दे। पर राम भगवान होइयै बी गुरु गी पुच्छा दे, गुरु गी अग्गें करा दे। और जेह्ड़ा गुरु गी अग्गें करियै चलने आह्ला, ओह् जिंदगी च कदें डोलदा निं ते ना डिगदा। पक्की गल्ल। नारायण। मुनि विश्वामित्र आखा दे, राम, एह् गौतम ऋषि दी पत्नी हल्या दा आश्रम। और ऋषिवर ने अपनी पत्नी गी श्राप दित्ता ते एह् पत्थर होई गेदी, शिला होई गेदी। इस आश्रम गी जिस दिन गुरु ने श्राप दित्ता, गौतम ऋषि ने, उस दिन इस आश्रम दे विचों पक्षी भी सारे नट्ठी गे। गुरु किरपा ठी आए ते पक्षी भी नहीं बंदे गी मूंह लांदे, मनुक्खें दी ते गल्ल गै सुनो। एह् जेह्ड़ा मान सम्मान इज्जत, एह् गुरु दी किरपा ऐ। पक्षी भी छोड़ियै चली गे बेचारी। आश्रम च पक्षी जानवर भी नहीं रहे। राम जी आखा दे, गुरु जी, हुन कथा सनाओ। एह् कथा सुनने आह्ली कथा सनाओ कि इक इन्ने पहुंचे दे गौतम ऋषि, ऋषियें दे मुकुट, उ'नें की अपनी पत्नी गी पत्थर होने दा श्राप देई ओड़ेआ? केह् गलती कीती उंदी पत्नी हल्या ने? हल्या कौन? तो विश्वामित्र ऋषि सना दे कि हे राम भद्र, सुनो। पैह्ले गुरुएं दे मूंहां गै लोक सुनदे। जेह्ड़ी संतें दे मूंहां गल्ल सुननी, उस गल्ला दा स्वाद गै बक्खरा होंदा। विश्वामित्र आखा दे, राम सुनो, इक बारी ब्रह्मा ने जिसले सारी सृष्टि बनाई, सारी दुनिया बनाई, ते दुनिया बनाने दे बाद च जेह्ड़ी समग्री बची ना, कोई चीज बनाओ ते फिर ओह् जेह्ड़ा बाकी माल बचदा, जि'यां हून टिक्कियां बना दियां, बाहर टिक्कियां बना दियां, में तुसें सनाई ओड़ां ते चेता र'वै ते टिक्कियां बी हैन, मां तुस साढ़े चौल खाइयै निं चली जाएओ। टिक्कियां बना दियां बाहर, ते बनने दे बाद थोह्ड़ा जेहा माल बची जाना, कुतै आटा बचा दा, कुतै तेल बचा दा, बचदा निं, थोह्ड़ी समग्री बची जानी। ब्रह्मा ने जिसले सारी दुनिया बनाई ते जेह्ड़ी समग्री बची, ब्रह्मा ने बड़ी प्रीत कन्नै ओह् सारी समग्री बची दी इक सुंदर स्त्री बनाई, बड़ी सुंदर स्त्री। इन्नी सुंदर स्त्री बनाई ओह्, जिदा नां अहल्या रखेआ। अति सुंदर, अति सुंदर। जिसलै ब्रह्मा ने ओह् स्त्री हल्या बनाई, इन्ना सुंदर ओह्दा मुखड़ा हा, सारे देवता, सारी सृष्टि ओह्दे उप्पर मोहित होई। उस स्त्री गी दिक्खी, हल्या गी दिक्खी। सारे देवता आखा दे ब्रह्मा गी, "एह् मिगी देई ओड़ो।" इंद्र आखा दा, स्वर्ग दा राजा, "महाराज जी, मिगी देई ओड़ो।" कोई आखा दा, "मिगी देई ओड़ो," कोई आखा दा, "मिगी देई ओड़ो।" सारे गै ओह्दे कन्नै ब्याह करने गी त्यार होई। इन्नी सुंदर बनाई दी ही ब्रह्मा। ब्रह्मा ने आखेआ, "एह् में उसी देनी जेह्दे अंदर कोई विकार नहीं, जेह्दे अंदर कोई काम वासना नहीं।" इंद्र स्वर्ग दा राजा, बड़ा सोहना स्वर्ग दा राजा। इंद्र दा मन जेह्ड़ा हल्या दे विच मोहित होई, पर हल्या दा भी मन थोड़ा जेहा इंद्र आह्ले पासै खचोया। ते राजा अमीर बंदा, पर ब्रह्मा ने उसी दित्ती है नहीं। ब्रह्मा ने केह् कीता? उस हल्या गी आखा दा, "मी उसी देनी, पैह्ले परीक्षा करी, जेह्दे अंदर कोई विकार नहीं।" ब्रह्मा गौतम ऋषि दे आश्रम च आए। गौतम ऋषि बड़े तपस्वी साधु, इक नंबर दे साधु, जेह्दे अंदर कोई विकार नहीं। साधु होंदा गै। एह् जेह्ड़ा त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग ऐ ना, नासिक दे विच, ते दूआ जेह्ड़ी गोदावरी गंगा उत्थै, जित्थै कुंभ लग्गना होना, एह् दोए गौतम ऋषि ने लेआंदी। त्र्यंबकेश्वर भगवान भी 12 ज्योतियें लिंगें च इक ज्योतिर्लिंग गौतम ऋषि ने लेआंदे दा, ते गोदावरी गंगा भी गौतम ऋषि ने लेआंदी। एड्डा तपस्वी ऋषि। ब्रह्मा जी ने ओह् हल्या गी गौतम ऋषि गी धरोहर दित्ते रक्खने वास्तै। धरोहर होंदी कोई चीज कुसा गी रक्खने वास्तै देनी, ते बाद च जिसलै जरूरत होग ते आपे में लेई आं, इसी धरोहर आखदे। जि'यां में तुसेंगी तीर्थें पर जा दा, ते में तुसें गौ देई आं, भई रक्खेओ, ते में तीर्थें पर आंग ते लेई लैंग। ते जे तुस पिच्छू बेची ओड़ो, ते गलत ऐ ना, धरोहर ऐ। इ'यां ब्रह्मा ने हल्या गी गौतम ऋषि गी आखेआ कि महात्मा जी, इक साल लेई तुस इसी आश्रम च रक्खो, साला बाद में आपे लेई आंग। इन्नी सुंदर हल्या कि सारे देवते ओह्दे कन्नै ब्याह करना चांह्दे। जेह्ड़ा दिखदा हा, उ'ऐ मोहित होई जंदा। इक साल ब्रह्मा ने गौतम ऋषि दे आश्रम च हल्या गी धरोहर रक्खेआ। गौतम ऋषि दे अंदर कोई विकार नहीं आया, कोई विकार। उ'नें दिक्खेआ गै नहीं ओह्दे अंदर। भी धरोहर ऐ। दिक्खेआ ही। साला बाद जिसलै ब्रह्मा फेर वापस आए अपनी धरोहर लैन, दिक्खेआ कि हल्या ते अज्ज भी सती साध्वी। गौतम ऋषि दे अंदर कोई विकार नहीं। इक साल नौजवान स्त्री इस बावे कोल रक्खी, बावे अंदर कोई विकार नहीं आया। ब्रह्मा जी ने आखेआ, "जाओ, हुन इस दा ब्याह मी इस महात्मा कन्नै गै करना, क्यों कि एह्दे अंदर कोई विकार नहीं।" ब्रह्मा जी ने हल्या दा ब्याह गौतम ऋषि कन्नै करी। गौतम ऋषि कन्नै ब्याह ते हल्या दा होई गेआ, पर हल्या दी मर्जी इंद्र कन्नै पौनी, सुर्गा दे राजे। पर बदोबदी प्यो ने ब्याही ओड़ी। उद्धरा इंद्र दा भी मन जेह्ड़ा ऐ, हल्या च मोहित ऐ। ओह् बी चोरी-चोरी मिलदा। इक दिन केह् होआ, गौतम ऋषि ते बड़े तपस्वी साधु हे। विश्वामित्र आखा दे, "राम, इक दिन इंद्र ने शरारत कीती।" केह् शरारत कीती? इंद्र स्वर्ग दा राजा, शरारती, जोर आह्ला बंदा, पैसें आह्ला बंदा जेह्ड़ा भई कुसै गी बी दब्बी सकदा। ओह् पैसे दे बल कन्नै कुसै गी बी लताड़ी सकदा। इक दिन इंद्र ने केह् कीता? ऐसी माया चलाई कि मुर्गा 4 बजे बांग दिंदा हा, इंद्र ने उस मौके मुर्गे गी आखेआ कि तू 12 बजे बांग देई ओड़। ते पैह्ले घड़ियां कुत्थै होंदियां हां, बांगा दे उप्पर गै लोक चलदे हे। इस कलयुग च ते मुर्गे मी दिक्खे, हून सवेरे कल 9 बजे गै बांगां देआ दे हे। कलयुग च ते निजम नहीं रेहा कोई। जे इ'नें कुक्कड़ें दी बांगें पर बंदा रवे ते फिर ते 9 बजे गै बंदा न्हाना शुरू करी ओड़े। इंद्र ने मुर्गे गी आखेआ कि तू 12 बजे बांग देई राती। ते जेह्ड़े एह् सप्त तारे हे, 4 बजे जिस जगह पुजदे हे, इंद्र ने 12 बजे गै उस जगह एह् सत्त तारे पजाई ओड़े। पैह्ले लोक तारें दा गै एस्टीमेट लांदे हे ते जां कुतै मुर्गे दी बांग दा लांदे। इंद्र दी माया हा, इंद्र ने जिसलै ओह् सारा कम्म बंदोबस्त कीता ते महात्मा ने दिक्खेआ, गौतम ऋषि ने, "बाय, बाय, बाय, 4 बजी गे लभदे।" ते महात्मा 4 बजे स्नान करी औंदे हे, फिर नित निजम पूजा पाठ करनी होंदी। महात्मा गी टपला लग्गी गेआ बेचारे गी, तारे दिक्खे ते उन्नै आखेआ, "ओहो, दिन चढ़ी जाने आह्ले, 4 बजी गे न।" उद्धरा कुक्कड़ बी बांगां देन लगी पेआ भले भले। महात्मा ने करमंडलू फड़ेआ ते बेचारा चली गेआ स्नान करन। गौतम ऋषि बज्जे दे हे उसलै 12-1। पिच्छू दा इंद्र ने गौतम ऋषि दा रूप बनाया। पतिव्रत धर्म नष्ट करी ओड़ेआ। स्वर्गा दा राजा। गौतम ऋषि जिसलै स्नान करने लेई नदी गे, ते नदी भी प्रकट होई गेई। उस जल दे देवता, वरुण देवता भी प्रकट होई गे, जल दे देवता भी प्रकट होई गे। आखन लगे, "ऋषि, तेरे कन्नै कोई धोखा होया।" नदी भी आखा दी, वरुण देवता भी आखा दा, "ऋषिवर, इस मौके स्नान करने दा समां नहीं है।" नदी आखा दी, "इस मौके मैं सुत्ती दी आं, मेरे बिच भी स्नान करने दा समां 4 बजे शुरू होंदा।" नदियां भी सौंदियां। "मैं लेटी दी आं ऋषिवर, थुआड़े कन्नै धोखा होया, इस मौके मेरे च स्नान नहीं करो तुस, मैं सुत्ती दी आं और थुआड़े कन्नै कोई धोखा होई गेआ, इस मौके समां नहीं होया स्नान करने दा, इस मौके ते अजे 12 बजे दे, 1 बजे दा।" महात्मा जी, जिन्ने भी वरुण दे जल दे देवता हन, सारे आई गे, सारे गै आखन लगे, "महात्मा जी, गलत होआ दा थुआड़े कन्नै, कोई गलत शरारत कोई करा दा।" महात्मा गी शक पेई गेआ। महात्मा गी शक पेई गेआ कि कोई चाल ऐ कुसा देवता दी, कुसा राक्षस दी। वैसे भी महात्मा गी इंद्र उप्पर शक ऐ। जिसलै महात्मा तौले-तौले वापस गे, जिसलै घर पुज्जे ते दिक्खेआ गौतम ऋषि दा गै रूप बनाए दा इंद्र ने ते अंदरा बाहर निकला दा। गौतम ऋषि ने पैह्ले ते इंद्र गी श्राप दित्ता, "तू स्वर्ग दा राजा होइयै भी सुखी नहीं रौह्गा, दुखी गै रौह्गा। तेरे शरीर दे अंदर 1000 छिद्र होई जाग।" और तू सुखी नहीं रहोगा, तू दुखी रहोगा, तुगी टेंशन बनी दी गै रौह्ग। ते इंदर दिक्खो, कोई बी तपस्या करा दा ते उसी डर पैह्लें लग्गना ही पौंदा। ते कुर्सी गेई। स्वर्ग दा राजा होइयै बी उसी कोई चैन थोड़े आ बेचारे गी, भजन थोड़े करी सकदा ओह्, कोई बेहियै सत्संग थोड़े सुनी सकदा ओह्, क्योंकि उसी हर समें चिंता रौंह्दी ऐ, कोई तपस्या ते नहीं करा दा मेरी कुर्सी खोने वास्ते। एह् सराप। पैह्ले ते इंद्र गी सराप दित्ता, फिर अंदर जाइयै उन्न अपनी पत्नी गी सराप दित्ता। उन्न आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद च कुक्कड़ दी बांग उप्पर कोई विश्वास नहीं करग।" पैह्ले लोक कुक्कड़ दी बांग उप्पर विश्वास करदे हे, कलयुग च कोई कुक्कड़ा दी बांगा उप्पर विश्वास नहीं करग। कुक्कड़ ते 7 बजे गै करलान लगी पौंदे सामने। जित्थे मैं सुत्ते दा होना, दुआले खरे कुसै ने कुक्कड़ रक्खे दे न। कल ते 9 बजे कड़ों कड़ों करा दे, मैं आखेआ, "सवेरा होई गेआ।" तो मैं सना दा हा, फिर उन्नै एह् बी गल्ल आखी, उन्नै आखेआ, "तेरी बांग उप्पर कोई विश्वास नहीं करग।" और दूसरा, अपनी पत्नी गी सराप देई ओड़ेआ, "हे पसान हिरदे," पसान पत्थर गी आखेआ। ओह् बेचारी बथेरी आखा दी, "मेरी गल्ल सुनो, मेरी गल्ल सुनो, क्यों कि थुआड़ा रूप बनाइयै इंदर आया।" उन्नै आखेआ, "तू कैसी पतिव्रता, तू कैसी पतिव्रता जिसी अपने पति दे स्पर्श करने दा पता नहीं लग्गा तुगी? तू कैह्दी पतिव्रता?" पतिव्रता हा माता च्यवन ऋषि दी पत्नी सुकन्या। च्यवन ऋषि दी पत्नी सुकन्या पतिव्रता हा। जिल्ले अश्विनी कुमार देवतें आखेआ, ओह्दा बुड्ढा, ओह्दा पति हजारें सालें दा बुड्ढा हा ते अन्ना हा च्यवन ऋषि। ते देवता आए, आखन लगे, "देवी, कोई वरदान मंग।" उन्नै आखेआ, "मेरे पति गी जुआन करी ओड़ो।" उन्नै आखेआ, "इक शर्त ऐ, तेरी परीक्षा लैनी, भला तू पतिव्रता है कि नेईं?" उन्नै आखेआ, "लेई लैओ, नेईं ते सपने च बी पर पुरुष गी कदें बुरी नजर कन्नै नेईं दिक्खेआ, क्योंकि सानू शक पौंदा, क्योंकि तेरा पति दौनें अक्खें दा अन्ना हा, होई सकदा तू अन्ने पति कन्नै कुतै धोखा कीते दा होऐ। असें तेरी पैह्ले परीक्षा लैनी।" उन्नै आखेआ, "लेई लैओ, बेशक मेरा पति अन्ना हा, पर मी सपने च बी नेईं कदें पर पुरुष दी दिक्खेआ बुरी नजर कन्नै।" उन्नै आखेआ, "इक तेरा पति ते दो अस, अश्विनी कुमार देवता, इस सरोवर दे विच स्नान करियै बाहर निकलना ऐ। तिन्ने दे रूप इक जैसे होने न, कोई पहचानी नहीं सकदा तिन्ने गी, पर जे तू पतिव्रता होगी ते तू अपने पति गी पहचानी लैगी, ते जे तू नहीं होगी ते तेरे कोलू नहीं पनछोना।" उसले जिसले च्यवन ऋषि स्नान करियै बाहर निकलदे ते सरोवर च तिन्न देवता निकलदे, इक ओह्दा पति ते दो अश्विनी कुमार, 16-16 सालें दे सोह्ने मुंडे। महाराज जी, सुकन्या सोचा दी, "मैं पतिव्रता, बंदे ने त्रै, है बी सेम, कोई पहचानी बी नहीं सकदा कि ऐसा नहीं होवे मेरी उंगल कुसा होर पासे होई गेई ते मेरा पतिव्रता धर्म नष्ट होई जा। तिन्ने इक्को जैसे लग्गा दे न, कुतै मैं उंगल कुसा होर पासे नहीं करी ओड़ां ते मेरा पतिव्रता धर्म नष्ट होई गेआ, मेरी मेहनत खड्डे च गेई।" उसलै उन्न अक्खां बंद करी आखेआ, "हे परमात्मा, जे मैं सच्चे मना कन्नै पतिव्रता ते मिगी अपने पति गी पहचानने दी शक्ति दे।" शक्ति बंदे दे अंदर होंदी, अंदर गै बंदे दे सारी शक्ति ऐ। जिसलै ओह् अक्खां खोलदी ते केह् दिखदी? उ'नें तिन्ने बिच इक दे पैर धरती कन्नै लग्गे दे ते द'ऊं दे पैर धरती कोलू फुट्ट चकोए दे। धरती कन्नै पैर सिर्फ मनुक्ख दे लगदे न, देवी देवतें दे नहीं लगदे। देवी देवते धरती कोलू उप्पर होंदे न। जेह्ड़े दो देवता हन, उं'दे पैर फुट फुट उप्पर चकोए दे ते इक दे पैर धरती कन्नै लग्गे दे। उन्नै आखेआ, "हो, जेह्दे धरती कन्नै पैर स्पर्श होए दे न, एह् मेरा पति ऐ, एह् मेरा च्यवन ऋषि ऐ।" जिसी अस च्यवनप्राश बी आखने आं, नी? इक डब्बी आई दी, "च्यवनप्राश खाओ ते बुढ़ापे से जवानी पाओ।" ओह् महात्मा बुढ़ापे च जुआन होआ, तां ओह्दे उप्पर, डब्बी उप्पर ओह्दा फोटो दित्ते दा। च्यवन ऋषि। ओह् गौतम ऋषि आखा दे, "तू कैह्दी पतिव्रता? पतिव्रता सुकन्या, तुगी एह् नहीं पता लग्गा कि मेरा पति ऐ कि कोई होर ऐ। तू बड़ी पसान आ।" पसान पत्थर गी आखदे, "तेरा बड़ा पसान हिरदे ऐ। जा, मैं तुगी श्राप दिन्ना कि अज्ज दे बाद च तू पसान होई जा, तू पत्थर होई जा, तू शिला होई जा।" श्राप देई ओड़ेआ। ओह् बथेरी बेचारी आखा दी, पर महात्मा ने देई ओड़ेआ श्राप। हुन पत्थर दी ते अग्गू बेचारे दी जन्म गै नहीं होंदा। पत्थर दा अग्गू कि'यां जन्म होना? रोन लगी पेई, अपने पति दे पैर फड़ ले, गलती ते होई गेदी। क्योंकि ब्रह्मा ने बदोबदी उस महात्मा कन्नै उसी ब्याहे दा हा, ओह्दा मन इंद्र कन्नै ब्होने। उस्सा मौके ब्रह्मा जी ने, उन्नै एह् गल्ल आखी कि महाराज जी, मिगी पसान बनाई ओड़ेआ तुसें, पत्थर बनाई ओड़ेआ, पत्थर दा ते जन्म गै निं होंदा, मी किन्ना चिर पत्थर बनी रौह्गी, कदूं मेरी इस पत्थर दी योनि चों मुक्ति होग? साधु दा गुस्सा इक घड़ी दा होंदा। गौतम ऋषि ने आखेआ, "जा, हुन तू पसान बनगी, पत्थर बनगी, शिला बनगी, तेरी इस पत्थर दे विचों उसलै मुक्ति होग जिसलै साक्षात परम पिता परमात्मा इस धरती पर अवतार लैग, ओह्दे चरण दी धूड़ कन्नै तेरी इस शिला दे विचों मुक्ति होई जाग, फिर तुगी वैकुंठ प्राप्त होग।" महात्मा, मी थुआड़ी बड़ी सेवा कीती दी ऐ, बड़ियां थुआड़े मी धूने बाले दे, बड़ियां थुआड़ी सेवा कीती दी, उस सेवा दा फल फिर मिगी केह् लब्भा? उन्नै आखेआ, "लब्भग, पर अज्ज निं, जिसलै परमात्मा धरती पर आ, ओह्दे चरण धूड़ कन्नै तेरी मुक्ति होग, उसलै तुगी फल लब्भग।" कर्म थोड़े मरदा ऐ, कर्म निं मरदा, कर्म ते कन्नै चली जंदा। बस गौतम ऋषि दे श्राप कन्नै ओह् शिला बनी गेई, पत्थर बनी गेई। जिसलै पत्थर बनी गेई, गौतम ऋषि भी उसी छोड़ियै चली गे, ओह्दे चेले भी सारे छोड़ियै चली गे। उस आश्रम दे जेह्ड़े पक्षी, जानवर, ओह् भी उसी छोड़ियै चली गे। कल्ली गै बेचारी रेही गेई जंगल च, कल्ली। बस। राम, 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 राम जपदे, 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 जपदे शिला होई। उस शिला विचों भी राम, राम दी आवाज औंदी। राम, राम जपदी। उस्सा समें विश्वामित्र मुनि ने आखेआ, "हे राम, इसी मुक्ति देओ, क्योंकि तुस भगवान हो, तुस परमात्मा हो, ये बेचारी स्त्री है।" राम जी आखा दे, "गुरु जी, फिर इन्न पाप नहीं कीता? एह्दे कोलू ते बड़ा बड्डा पाप होया, अपने पति कन्नै धोखा।" उन्न आखेआ, "पापियें गी कौन तारदा? थुआड़ा नां केह् ऐ?" विश्वामित्र ने आखेआ, "राम, थुआड़ा नां केह् ऐ?" "रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम।" अजे तू छड़ा राम, हुन थोड़े दिनें बाद तू सीताराम बनी जाना। तू पतियें, पति जेह्ड़े पापी न, उ'नेंगी तारने लेई तेरा ते अवतार होए दा। तेरे होंदे बी जे कोई पापी रेही जा, ते फिर तू भगवान कैह्दा? पापियें गी तारने लेई तू आए दा। इस देवी ने प्रायश्चित कीता। एह् प्रायश्चित करा दी ऐ पत्थर बनियै, शिला बनियै अदुआं दी प्रायश्चित करा दी ऐ। इसी सारे छोड़ियै चली गे, जानवर बी छोड़ियै, पक्षी बी छोड़ियै। गौतम नारी श्राप वस उपल देह धरि धीर। चरण कमल रज चाहती, कृपा करो रघुवीर। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम। सीताराम। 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 हे प्रभु, अपने चरणें दी धूड़ लाओ, इस देवी गी मुक्ति देओ। बेचारी प्रायश्चित करा दी ऐ, पत्थर बनी, शिला बनी। बड़ा कोलू बड़ा बड्डा पाप बंदे कोलू होई गेदा होवे, अगर बंदा ओह्दा पश्चाताप करे ते ओह्दा पाप खत्म होई जंदा। जेह्ड़ा प्रायश्चित नहीं करदा, ओह्दा पाप खत्म नहीं होंदा। प्रायश्चित करा दी बेचारी, शिला बनी। अज्ज बी राम राम गा दी ऐ, बेशक पत्थर होई गेदी ऐ, कन्न लाओ कन्नै, राम राम बोला दी ऐ, तेरा इंतजार करा दी ऐ। इस करियै इसी तारो प्रभु। कन्नै विश्वामित्र ने सोचेआ, जे ते अज्ज एह्दे पैरा दी धूड़ कन्नै एह् पत्थर नारी शिला तरी गेई ना, ते पक्का पता लग्गी जाना कि भगवान, एह् भगवान, एह् भगवान गै तारी सकदा ऐ बंदे दे वास्ते। चलो, अज्ज एह् बी पता लग्गा। तारो प्रभु इसी। उस समय भगवान ने सोचेआ, भगवान सोचदे कि जे भी इक ऋषि पत्नी ऐ, इक ब्राह्मण पत्नी ऐ, मैं खेतरी आं, मैं मर्यादा पुरुषोत्तम आं, जे भी पैर लाना ते पाप लग्गना। भगवान ने एह् चीज असेंगी दस्सी कि पाप कोलू बचो, पाप तुसेंगी दुखी करी ओड़ग। जे मैं पैर लाना ते ऋषि पत्नी ऐ, पूजने योग्य ऐ। भगवान ने कोल जाइयै ना उस शिला दे इ'यां पैर चुक्केआ। जेह्ड़े भगवान दे पैरें दे ख'ल्ल मिट्टी लग्गी दी ही, अंगूठे गी, थोड़ी जेही मदद कीती वायु देवता ने। हवा दा फंडाका चलेआ, भगवान दे पैरें दा धूड़ उड्डियै ते उस शिला कन्नै स्होई। जि'यां उस शिला कन्नै प्रभु दे चरणें दी धूड़ स्होई, उस पत्थर दे विचू इक नारी प्रकट होई गेई, इक स्त्री प्रकट होई। आहा, सामने कौन है? राम। बड़ा सुंदर प्रभु दी मूर्ति। जिसले अक्खां चुक्कियां गौतम ऋषि दी पत्नी ने, सामने भगवान दे दर्शन कीते, अक्खियें चों छम छम अत्थरू बगा दे, रोआ दी, केह् आखा दी, प्रभु, मेरे पति ने मिगी श्राप नहीं दित्ता, मेरे पति ने मिगी वरदान दित्ता। कौन आखदा ऐ श्राप ऐ? प्रभु, हजारां साल ऋषि मुनि तप करी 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 मरी जंदे, पर थुआड़े दर्शन नहीं होंदे। जन्म जन्म मुनि जतन करा मी, अंत राम फिर आवत नाही। श्री राम। जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केह् आखा दे, प्रभु, मेरे पति ने मिगी श्राप नहीं दित्ता, वरदान दित्ता। हजारां साल तप करी करी लोक मरी जंदे, थुआड़े दर्शन नहीं हुंदे। प्रभु, मैं किन्नी भागे आह्ली आं, किन्नी कर्मे आह्ली आं। संत सराप भी देन ते ओह् भी बंदे दा कल्याण करदे। मेरे पति ने कल्याण कीता। अज्ज साक्षात मैं परमात्मा गी अक्खियें दे सामने दिक्खा दी आं, रब गी, प्रभु गी, भगवान गी। भगवान आखा दे, "माता, मैं भगवान नहीं ऐ।" केह् आखा दे? "माता, मैं भगवान नहीं ऐ। मैं अयोध्या दा राजा दशरथ ना, ओह्दा बड्डा पुत्तर राम आं। मैं भगवान नहीं।" भगवान सोचा दे, कुसै गी पता नहीं लग्गी जाए कि मैं भगवान आं, जे ते मैं बड़ी लंबी लीला करनी। एह् अज्ज गै दस्सी ओड़ लगी लोकें गी कि मैं भगवान आं। आखा दी, "मैं भगवान नहीं, मैं भगवान नहीं आं, मैं अयोध्या दे राजे दशरथ दा राजकुमार राम, बड्डा पुत्तर राम।" उन्न आखेआ, "प्रभु, तुस लोकें गी धोखा देई सकदे ओ, पर मेरियां अक्खियां धोखा नहीं खाई सकदियां।" उन्न आखेआ, "कि'यां?" उन्न आखेआ, "मेरा पति एह् भी आखी गेआ हा, जिसलै उन्न सराप दित्ता हा, मेरा पति झूठ नहीं मारी सकदा, क्योंकि ओह् इक नंबर दा साधु ऐ।" उन्न एह् भी आखेआ हा, मैं पुच्छेआ हा कि मेरा उद्धार कि'यां होग, मेरा कल्याण कि'यां होग? उन्न आखेआ, "जेह्दे पैरा दी धूड़ कन्नै तेरी मुक्ति होग, ओह् मनुक्ख नहीं होना, ओह् परमात्मा धरती पर आए दा, ओह् रब धरती पर आए दा।" महाराज जी, तुस भगवान। परसद पद पावन शोक नसावन, प्रगट भई तप पुंज सही। देखत रघुनायक जन सुखदायक, सन्मुख होय कर जोर करी। परसत पद पावन शोक नसावन, प्रगट भई तप पुंज सही। देखत रघुनायक जन सुखदायक, सन्मुख होई कर जोर रही। तो उस समय हत्थ जोड़ियै खड़ोई गेई भगवान। भगवान आखा दे, "कुछ मंग।" आखा दे, "प्रभु, पैह्ले रज्जियै दर्शन करी लैन दे, पैह्ले अक्खां नहीं अजे रज्जियां भगवान, अक्खियें गी रज्जी लैन देओ पैह्ले।" जिसलै प्रभु अक्खियां रज्जी आग ना, दर्शन करी करियै, उसलै कुछ मंगङ। भुक्खियां अक्खियां अज्ज राम गी पिया दियां। माता हल्या राम गी अक्खियें राहें अंदर लेआ। इन्ने सोह्ने राम। आखा दियां, अज्ज गै अक्खियें दा सफल होई गेइयां, मेरियां अक्खां सफल होई गेइयां, प्रभु थुआड़े दर्शन करने। अक्खियां नूं रज लैन दे राम जी, अजे न जा। दिल मेरा रज लैन दे राम जी, अजे न जा। राम जी अजे न जा, राम जी अजे न जा। दिल मेरा रज लैन दे राम जी अजे। रोआ दी ऐ, अक्खियें चों अत्थरू अपने आप बगा दे। मन करा दा दिखदा रवां। इन्ने सुंदर प्रभु दे चरण न, इन्ना सुंदर प्रभु दा मुख ऐ। दिखदे दिखदे प्रभु ने माता हल्या गी बैकुंठ भेजी ओड़ेआ, अपने लोक तारी ओड़ेआ। जा तू मेरे बैकुंठ लोक गी, जे तू मिगी पहचानी गेई ना। इसी आखदे गुरु। गुरु शिष्य गी अपने घर भेजन आए दा, अपने घर लैन आए दा। अपने घर भेजी ओड़ेआ भगवान। भगवान इत्थे रेह्, पर हल्या गी भेजी ओड़ेआ बैकुंठ। एह् नहीं दिक्खना कि मी मरा दी आं ते गुरु मेरा अजे जींदा इत्थे, मी कौन लैन औग? गुरु दा इत्थे असली रूप निं ऐ, गुरु दा असली द्वार अग्गें ऐ। इत्थै ते ओह् सिर्फ लीला करा दा होना। तुस निं सोचा करो कि गुरु इत्थै ऐ ते अस जा दे आं ते अग्गें साढ़ा कु'न बंदोबस्त करग। स्हेई गुरु ते अग्गें ऐ। इत्थै ते गुरु इक इ'यां रोल करन आए दा ऐ, लीला करन आए दा ऐ। अग्गें गुरु दा दरबार, जि'यां तुस इत्थै सत्संग च बैठे दे ओ, इ'यां गै तुसें गी अग्गें बी गुरु दा दरबार मिलना ऐ। तां मी आखा ना, भगवान आखदा, "मेरे लेई समां कड्ढो, मी थुआड़े लेई समां कड्ढां।" जे थुआड़े कोल मेरे लेई समां नेईं, ते मी थुआड़े लेई कि'यां कड्ढां? माता हल्या गी भेजी ओड़ेआ बैकुंठ गी, तारी ओड़ी माता हल्या। फिर विश्वामित्र कन्नै चली पे अग्गें राम लक्ष्मण राजे जनक दा यज्ञ पूरा करने वास्ते। इक ते विश्वामित्र दा यज्ञ पूरा कीता, हून राजे जनक दा यज्ञ पूरा करने लेई भगवान चली पे ने। आए दे गै ओह् अपने भक्तें लेई। राजे जनक दा जग जेह्ड़ा ओह् धनुष जग। चलदे चलदे अग्गें भागीरथी गंगा आई। बोलो गंगा मैया की जय। गंगा साक्षात भगवान दा चरणामृत ऐ, चरणामृत। गंगा जेह्ड़ी ना विष्णुपदी, विष्णु दे चरणें चों निकली दी। और गंगा साक्षात ब्रह्म द्रव्य, कृष्ण गै गंगा बने दे, कृष्ण। इक बारी गोलोक धाम बिच राधा कृष्ण बैठे दे अपने कुंज बिच, शंकर भगवान दर्शन करन गे। शंकर भगवान ने ऐसा भजन गाया, ऐसा भजन गाया, भजन गांदे गांदे नच्चा दे हे। शिव जी महाराज दी भक्ति पर खुश होइयै राधा कृष्ण गै द्रव्य गंगा बनी, पिघली गे, ओह् गंगा बनी। ब्रह्मा ने फटोफट जिसलै राधा कृष्ण पिघले, पानी बने, गंगा बने, ब्रह्मा ने फटोफट अपने करमंडलुआ च पाई लेआ। उ'ऐ ब्रह्मा ने करमंडलुआ दे जल कन्नै बामन भगवान दे पैर धोते ते गंगा बनी। गंगा छड़ा इस धरती च निं ऐ, स्वर्ग च लोकें गी बी तारा दे, देवते उत्थै न्हा दे, इत्थै मनुक्ख न्हा दे, पताल दे बिच भोगवती गंगा त्रै लोकें गी तारा दी। इत्थै भागीरथी गंगा, उप्पर अलकनंदा, पताल च भोगवती। नारायण। भागीरथी गंगा आई, गंगा स्नान कीता विश्वामित्र ने। राम लक्ष्मण गी आखेआ, "तुस बी गंगा स्नान करो।" एह् भागीरथी गंगा, गंगा दा स्नान करियै फिर विश्वामित्र ने राम लक्ष्मण गी गंगा दी कथा सनाई कि गंगा कि'यां धरती पर आई। सारी गंगा दी कथा सनाई, कन्नै कन्नै कथा सुनने गी लग्गे। इ'यै ते मजा होंदा गुरुएं कन्नै रौह्ने दा। और गुरुएं कन्नै रेहियै फायदा केह् ऐ? राम जी ने असें लोकें गी दस्सेआ, गुरुएं कन्नै रेहियै उं'दे कोलू ज्ञान सिक्खो। भगवान होइयै बी जित्थै जंदे न, पैह्ले कथा सुनदे न। पिच्छे हल्या दी कथा सुनी, इत्थै गंगा दी कथा सुनी, ते गंगा कि'यां आई धरती ते, सारी कथा गुरु विश्व गुरा ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरा ने जगाया मूरख, फेर सो गया। गुरा ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। सभी गाइए ताली की सेवा बड़े भाव से। नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी है, नाम वाली लाली तेरे अंदर चढ़ी है। सतगुरां दी कार बूहे अगे खड़ी है। सतगुरां दी कार बूहे अगे खड़ी है। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी है। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़ी है। सतगुरां दी कार बूहे अगे खड़ी है। सतगुरां दी कार बूहे अगे खड़ी है। गुरा ने जगाया मूरख, फेर सो गया। गुरा ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हरि बोल श्री राधे। अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, अंदर वाला शीशा जदों साफ होवेगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होवेगा। गुरा ने जगाया मूरख, फेर सो गया। गुरा ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। हरि बोल श्री राधे। दरवाजे तेरे खाली होनगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होनगे। 10वें दरवाजे आले वाले होनगे। नौ दरवाजे तेरे खाली होनगे। नौ दरवाजे तेरे खाली होनगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होनगे। 10वें दरवाजे आले वाले होनगे। हरि बोल श्री राधे। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गोरा ने जगाया मूरख फिर सो गया। गोरा ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। बोलो शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। नारायण। भागीरथी गंगा दा स्नान करियै पैह्ले ते गुरु विश्वामित्र ने राम गी ते लक्ष्मण गी गंगा दी कथा सनाई, भागीरथ दी। फिर गुरु विश्वामित्र आखन लगे, "चलो हुन राजे जनक दा धनुष जग पूरा करो प्रभु।" राम जी पुच्छा दे, "गुरु जी, एह् राजे जनक ने कैह्दे लेई जग रक्खे दा, जेह्दे च सारी पृथ्वी दे राजे कट्ठे कीते दे?" तो विश्वामित्र आखा दे, राजे जनक दी इक बेटी ऐ जिदा नां सीता ऐ, लाडली बेटी। राजे जनक ने सीता दा स्वयंवर रचाए दा और उस स्वयंवर दे विच, थोड़ी इको दी आवाज दे, घटाई देनी आवाज ऐ। उस स्वयंवर दे विच राजे ने शर्त रखी दी कि जेड़ा धनुष तोड़ग, ओदे कन्नै मैं अपनी बेटी ब्याहंग। नारायण। राम जी पुछदे, "गुरु जी, एह् राजे जनक दी बेटी कौन ऐ? क्या भगवान गी पता नहीं है कि सीता कौन है?" जे कुछ सिक्खना होवे ना, ते फिर एह् नहीं आखना कि इसी कथा गी मैं जानना, एह् नहीं सनाओ। राम सब जानदे। और एह् भी चीज भगवान श्री राम जी एह् गल्ल आखदे कि भागें आह्ला बंदा सब तों ज्यादा ओह् होंदा जिसी गुरु दा संग प्राप्त होंदा। सच में आखां, ओह्दे ते पता नहीं किन्ने पुन्न होंदे न बंदे दे। सब तों मते पुन्न उस बंदे दे न जिसी गुरु दी सेवा लभदी ऐ महाराज। मेरे स्हाब च नहीं, ग्रंथ भी आखा दे न। समझ लैना कि ओह्दा लास्ट जन्म ऐ जिसी गुरु दी सेवा लब्भे। गुरु कोई मनुक्ख नहीं होंदा ऐ। मनुक्ख समझना भी नहीं गुरु गी। परमात्मा गै मनुक्ख दा चोला पाइयै गुरु बनियै आए दा होंदा, असें भुल्ले भड़कें गी राह पाने वास्तै। जे साढ़े जीवन च गुरु निं होवे, ते अस ते पशु होचै। साढ़ा कर्म कि'यां स्हेई होई सकदा? गुरु गै स्हेई कर्म बनांदा। गुरुएं दी सेवा, गुरुएं दा सत्संग। हे भगवान, मेरे हत्थें च इक लकीर लिखी ओड़ेआ, जेह्दे बिच मिगी गुरुएं दी सेवा ते गुरुएं दा सत्संग मिले। अगर ओह् लकीर बंद होई दी ऐ ते उसी लिखी ओड़ भगवान। बड़ा मजा ई ओह्दे च। सच्च मी तुसें आखा दा। विश्वामित्र आखा दे, राजे जनक दी कुड़ी ऐ इक सीता, जेह्ड़ी अयोनिज ऐ, मां दे गर्भ बिच्चों निं पैदा होई। ओह् कोई मां दे गर्भ बिच्चों निं पैदा होई, धरती चों पैदा होई, धरती चों। ओह् भूमि पुत्री ऐ। जिसलै एह् गल्ल विश्वामित्र ने सनाई ना राम लक्ष्मण गी, ते राम जी दी होर जिज्ञासा बधी। राम जी आखा दे, "गुरु जी, पैह्ले कथा सनाओ कि एह् जेह्ड़ी राजे जनक दी पुत्री सीता ऐ, एह्दा जन्म कि'यां होआ? एह् कौन ऐ? जेह्ड़ी कुसा मां दे गर्भ बिच निं आई।" हुन विश्वामित्र सीता दे जन्म दी कथा सनान लगे। किन्ना मजा गुरु कन्नै, गुरुएं कन्नै किन्ना मजा। राम कैली अयोध्या दा राज छोड़ियै ते गुरुएं दे कोल नट्ठे। सत्संग दे अग्गे राजपाट कुछ भी है नहीं, कुछ भी है नहीं। दुनिया दे सारे सुख जेह्ड़े सत्संग दे पासकू दे बराबर भी है। सत्संग मिली गेआ ते दुनिया दी सारी शोहरत, सारी दौलत मिली गेई। सच भी आखां, सत्संग जेहा कुछ नहीं, पर मिलदा पुन्न कन्नै। एह् पुन्न ने थुआड़े ते तुस सत्संग च बैठे दे ओ, भगवान दे दरबार च बैठे दे ओ, राम कथा सुना दे ओ। सुनो कथा। विश्वामित्र गुरु राम लक्ष्मण गी सीता दे जन्म दी कथा सनान लगे। राम जी ने आखेआ, "सनाओ कथा कि सीता कौन और एह्दा जन्म कि'यां होआ?" गुरु विश्वामित्र आखा दे, "हे रामभद्र, इक समें रावण बड़ा पापी राजा, बड़ा पापी। रावण इक दिन सारे मंत्रियें गी ब्हालियै, सारे राक्षस बलादरी गी कट्ठा करियै आखन लगा, 'भाई, बाकी ते सारे राजे मिगी टैक्स दिंदे न, एह् साधु संत मिगी टैक्स नहीं दिंदे, इ'नेंगी बी टैक्स लाओ। ऋषियें, मुनियें, साधुएं, संतें कोलों बी टैक्स लै करो। जाओ, जित्थे जित्थे संतें दे आश्रम न, ऋषियें दे आश्रम न, उ'नें आखो कि राजे रावण गी टैक्स देआ करो।'" बस, बानी साढ़ी आखदी, अज्ज इक माता ने औंदे मेरे मुंहा पर फुल्ल सुट्टे, उल्ले दियां मिगी निच्छां गै आई जा। पता बी है वे फुल्लें कन्नै मिगी अलर्जी ऐ, तां ते मी एह्कड़े हार पाए दे होंदे न, क्योंकि में नकली आं, मिगी चाहिदे बी नकली गै हार। असली हार भगवान अग्गें चाढ़ा करो उद्धर, ते नकली जेह्ड़े न इ'यै ले, ओह् मेरे चाढ़ी ओड़ा करो। पर उन्न खरे जानियै इ'यां फुल्ल मेरे मुंहा पर मारे, उल्ले दा मिगी ते जुकाम आई गेआ, क्योंकि फुल्लें कन्नै मिगी अलर्जी ऐ। फुल्ल मेरे लाग्गे औन दे ते मिगी बमार होन। हून उसी माता जी में आखी बी कक्ख ना, मारेआ बी नसाना बनी, नसाने कन्नै मारे महाराज जी, अजे बी पेदे दे। खरे कुत्थूं पराने फुल्ल कुतै भोरियै लेई आई दी ही, जां ते कुतै नमें होंदे ते तां बी ऐ हे। पराने गै कुतै चुक्कियै भोरियै इ'यां मारे मूंहा दे उप्पर। ओह् अजें बी अद्धे अंदर न फसे दे। केह् गल्ल? फुल्ल मेरे लाग्गे औन ते में बमार होई जन्ना। तां मी घड़ियार पुआना होन्ना। एह् साढ़े प्रधान साहब सारे गै कट्ठे करियै रोज पाई ओड़दा ई। हून इन्न सांभी सांभियै रक्खी लैने न, सवेरे इन्न फिर चुक्कने ते मेरे गला च पाई ओड़ने। अज्ज सवेला गै मेरे कोल आनियै बेही गेई प्रधान। बड़ा मजा भाई प्रधान दा बी, थुआढ़े पिंड आह्ले दा। में आखेआ, "प्रधान जी, अज्ज बड़ी सवेला चिट्टा सूट पाइयै आई, अज्ज पैह्ली बारी दिक्खेआ तुसें टौर कड्ढे दे।" आखला, "अज्ज मेरी ड्यूटी लाई दी ऐ कमेटी आह्लें, भी शास्त्री गी तू उप्पर ब्हालना ऐ।" महां, "10 म्हीने आना ते ऐ।" ते में आखेआ, "कोई गल्ल निं, टैम होई जाए जंदे।" आखा, "नेईं, नेईं, जल्दी बवो, में शटाला बड्ढना ऐ। जल्दी चलो, तुसें ब्हालिए ते फिर में पट्ठे बड्ढने न।" ते महां, "कथा?" आखा, "कथा नहो सुनदा होंदा मी, मी सिर्फ तुसें ब्हालिए ते फिर चली जाना पट्ठे बड्ढने।" में आखेआ, "गल्ल स्हेई।" ते कलावा हार ऐ मेरे गला च पाइयै दा, रोज पाने न उ'नें। हून उन्न औने आह्ला 4 बजे, इसी सिद्धे करने। सवेरे फिर उन्न पाई ओड़ने। किन्नी मौज ऐ महाराज, कोई लैनी निं, कोई देनी निं। नारायण। तो में सना दा हा, मी आखेआ, "प्रधान यार, तू दस्सेआ की निं मिगी भई राम कथा?" मी भागवत कथा चुक्कियै आए दा घरा, भागवत सिरा पर चुक्कियै आए दा, भी 7 दिन कथा ऐ, ते इत्थै आनियै दिक्खेआ ते तू कथा राम कथा लखवाई ओड़ी दी। आखा दा, "मी केह् पता कथां केह् होंदियां न?" मी आखेआ, "गुरु जी आ जाओ," ते में बी आखेआ, "चलो आई जांग।" पता निं दौनें गी भी है केह् अग्गें। इ'यै ले बंदे खरे होंदे, खरे होंदे। हून माता सीता दी कथा बड़ी सुंदर ऐ, ओह् सुनो। आह, माता सीता दा जन्म कि'यां होआ? जिदा ब्याह, अपना जीवन सफल बनाओ। राम सीता दी कथा गै साढ़े जीवन च आनी चाहिदी, और कुछ नहीं। भगवान साढ़ी झोली च इ'यै पा, सीताराम। गुरु विश्वामित्र कथा सना दे ते राम जी कथा सुना दे। इसदा मतलब कथा सुनने च मजा होना, ते जेह्दे कन्नै राम भी कथा सुना दे ते शिव जी भी कथा सुना दे, राम कथा। पैह्ले दिन तुसें सुनेआ निं ऐ कि शिव जी भी कलाश उप्पर आए? एक बार त्रता जुग माही, शंभु गे कुंभज ऋषि पाही। संग में सती जग जननी भवानी, पूजिए ऋषि अखलेश्वर जानी। शिव जी भी कथा सुनना वाले, राम भी कथा सुना दे। किन्ना मजा महाराज जी। ते फिर अस सुनगे ते साढ़ा कल्याण नहीं होना? असें भी ओह् कम्म करना जेह्ड़ा कम्म साढ़े अवतार करी गे। इसदा मतलब कथा बिच गै साढ़ा कल्याण। गुरु विश्वामित्र आखा दे, "हे रामभद्र, इक बारी रावण बड़ा पापी ही, रावण ने 52 लख ब'रे राज कीता। सारे देवते रावण दा पानी भरदे। जिसलै रावण चलदा हा ते इंद्र उप्पर सत्तर फड़दा हा। ब्रह्मा रावण गी घर वेद पढ़ान औंदा। शंकर भगवान अपनी पूजा करवान रावण दे घर औंदा। वरुण देवता पानी भरदा हा, अग्नि देवता ओह्दे घर रसोइया बनियै रुट्टी बनांदा हा। जेह्ड़ा लेट होई जंदा, उसी डांट पौंदी ही रावण उप्पर। इक दिन रावण ने सारी राक्षस जाति गी किट्ठे कीता, आखन लगा, "भई सारे राजे मिगी टैक्स दिंदे न, साधु संत ऋषि मुनि मिगी टैक्स नहीं दिंदे। जाओ, जित्थे जित्थे ऋषियें दे आश्रम न, उ'नेंगी आखो कि मिगी टैक्स देओ।" राक्षस चली पे, रावण दा हुक्म होई गेआ। राक्षस आई गे साधुएं संतें कोलू टैक्स लैन। लंका दे विचों चले, ते लंका किस साइड ऐ? साउथ साइड। लंका दा बार्डर केह्ड़ा लगदा? साउथ। हुन साउथ विच केह्ड़े ऋषि रौंह्दे हे? अगस्त मुनि। साउथ विच अगस्त मुनि रौंह्दे। साउथ दे विच अगस्त मुनि रौंह्दे। जिल्ले राक्षस आए टैक्स लैन साधुएं कोलू, ते पैह्ले गै आश्रम जेह्ड़ा ओह् अगस्त मुनि दा आई। हुन अगस्त मुनि ओह् बावा ऐ जेह्ड़ा ढाइयें घुट्टें कन्नै समुंदर पी ओड़दा। चलो, कोई नकली बावा होंदा ते कम्म चली जाना, ओह् असली बावा। ते बानी केह् आखदी, "संत निंदक महा हत्यारा।" संत निंदक परमेश्वर का मारा। बस जिल्ले बंदे दा एंड होना होंदा ना, ओह् संतें दे खिलाफ चलदा। जिसले साढ़े मूंहां चों संतें दी निंदेआ होई, समझ लै साढ़ा एंड I गेआ। हुन गरीबी औने आह्ली ऐ, तां गै साढ़े मूंहां चों संतें दी निंदेआ होआ दी ऐ। बानी आखा दी, "संत निंदक महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का मारा।" जेह्ड़ा संतें दी निंदेआ करदा, ओह्दे कोलू बड्डा पापी बंदा कोई नहीं। ते रब दी मार उसी गै पेई दी होंदी जेह्दे मूंहां चों संतें दी निंदेआ होंदी। संतें असेंगी तारना हा, अस संतें दी गै निंदेआ कर लेई पे। डुब्बना गै तरना। रावण आखन लगा, "जाओ संतें गी टैक्स लाओ।" राक्षस जाति आई, सिद्धी पैह्ले अगस्त मुनि दे आश्रम च आई। जिल्ले राक्षस आए, हल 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 करदे आए, अगस्त मुनि कोल चेले साधु डरदे मारे आइये, आखन लगे, "गुरु जी, गुरु जी, गुरु जी, राक्षस आइये।" अगस्त मुनि बाहर आए कुटिया च, उन्नै आखेआ, "बोलो भाई, केह् गल्ल ऐ भाई, दस्सो।" आखन लगे, "रावण ने भेजेआ सानू, तुस सानू टैक्स नहीं दिंदे, साढ़े राजे गी टैक्स देओ। अज्ज दे बाद संतें गी भी टैक्स लग्गग।" बस, जेह्ड़ा जेह्ड़ा संतें कन्नै अड़ेआ, ओह् खत्म। अगस्त मुनि ने आखेआ, "अस जंगलें च रौह्ने आह्ले संत बावे, ना राजे दी बिजली बरता दे, ना राजे दा पानी बरता दे, ना राजे दी कोई चीज बरता दे। जंगलें च रौह्ने आह्ले आं, वृक्षें उप्परा फल खन्ने आं, नदियें नालें दे पानी पीने आं, साढ़े उप्पर बी टैक्स कैह्दा भाई? टैक्स ते ओह्दे उप्पर होंदा जेह्ड़ा कोई राजे दी चीज बरता दा होवे।" उन्नै आखेआ, "सानू नहीं पता, साढ़े राजे दा हुक्म ऐ, टैक्स देओ।" अगस्त मुनि ने आखेआ, "ठीक ऐ, टैक्स देगे, पर रोज रोज नहीं देना, इक्को बारी देना। अस संत होन्ने आं, अस रोज रोज नहीं दिंदे, अस इक्को बारी सराप दिन्ने आं, इक्को बारी वरदान दिन्ने आं ते इक्को बारी गै असें टैक्स देना।" केह् टैक्स दित्ता अगस्त मुनि ने? जिन्ने चेले हे ना, हजारें दे स्हाबा, अगस्त मुनि ने आखेआ, "जाओ, इक घड़ा लेआनो, कुंभ।" घड़ा मंगवाया, गागर। अगस्त मुनि ने आखेआ, "तेरे रावण गी टैक्स देन लगे आं, जा रावण कोल लेई आया।" अगस्त मुनि ने अपनी उंगली गी चीरा लाया, 50-60 बूंदां ओह्दे च खूना दियां सुट्टियां। सारे चेलें गी, सारे साधुएं, ऋषियें, मुनियें गी आखेआ, "तुस बी अपनी-अपनी उंगली गी चीरा लाओ ते गागर भरो खूना कन्नै, घड़ा भरो, टैक्स देना।" आहा, साधुएं दा लहू जिस धरती पर डिग्गे ना, उस धरती पर काल पेई जंदा, हाहाकार मची जंदी। तपस्वी साधु, राम राम जपने आह्ले, सारे साधुएं अपनी उंगली गी चीरा लाइयै ते घड़ा भरेआ लहूआ दा। जिसलै लहूआ दी गागर भरोची, ओह् बेचारे भोले भाले साधुएं दा लहू जिसलै गागर भरोची, अगस्त मुनि ने आखेआ, "जाओ, एह् लहूआ दी गागर लेई आओ, रावण गी आखेओ, एह् ऋषियें टैक्स दित्ता ई, और इ'यै लहूआ दी गागर तेरे वंश दा विनाश कर देग, तेरे परिवार दा विनाश कर देग।" उसलै गै विनाश बंदे दा होंदा जिसलै ओह् संतें कन्नै अड़दा। लेई आओ टैक्स। लहूआ दी गागर चुक्कियै राक्षस जेह्ड़े रावण कोल लेई, रावण गी आखन लगे, "महाराज जी, एह् ऋषियें साधुएं टैक्स दित्ता ऐ।" उन्नै आखेआ, "केह् ऐ?" उन्नै आखेआ, "लहूआ दी गागर।" उन्नै आखेआ, "केह्ड़े ऋषि न?" उन्नै आखेआ, "अगस्त मुनि।" रावण ने आखेआ, "ओ बेवकूफो, तुसेंगी अगस्त मुनि गै लब्भा, बाकी कोई नहीं लब्भा।" उन्नै आखेआ, "महाराज जी, पैह्ले आश्रम गै ओह्रा आया, तुसें कोई दस्से दा थोड़े हा भी केह्ड़े आश्रम च जाना असें, पैह्ले आश्रम गै अगस्त मुनि दा आया।" उन्नै आखेआ, "ओ पागलो, तुस बहुत गलती करी आए ओ।" रावण आखा, "तुस ते बड़ा बड्डा पाप करी आए ओ।" पर चलो, एह् बी गल्ल रावण गी सनाई उ'नें, भी एह् बी गल्ल अगस्त मुनि ने आखी ऐ कि इस लहूआ दे घड़े ने तेरे परिवार दा विनाश करना ऐ। रावण ने आखेआ, "इ'यां करो, इस लहूआ दे गागर गी लाओ, पेटी च बंद करो ते समुंदर च सुट्टो।" इन्ने ध्याड़ी बाकी सलाहकार राक्षस बोली पे, "महाराज, समुंदर च सुट्टगे, समुंदर च हजारां जीव जंतु इस लहूआ गी पीगन, मरी जागन, समुंदर च नहीं सुट्टदे।" उन्नै आखेआ, "जित्थै संतें दा लहू गेआ ना, उत्थै काल पौना ऐ, बरखा होना बंद होई जानी ऐ, क्योंकि संतें दा लहू ऐ।" रावण शरारती बड़ा, शरारती बंदा पंगे करने कोल नहीं मुड़दा। रावण ने आखेआ, "फिर एह् लहूआ दा घड़ा जेह्ड़ा ना, दूर जाइयै, कुतै दूर जाई कुसै दूई बादशाही च जाइयै दब्बी ओड़ो।" रावण आपूं आया, उस लहूआ दे घड़े गी लेआ, जेह्ड़ा ऋषियें मुनियें दा लहू, आनियै राजे जनक दे राज विच सीतामढ़ी, सीतामढ़ी जित्थै सीता दा जन्म होया, रावण ने एह् लहूआ दा घड़ा बक्से समेत राजे जनक दे राज विच दब्बेआ। उस जगह दा नां सीतामढ़ी। एह् हिंदुस्तान च, बिहार च, ते राजे जनक दी राजधानी नेपाल च। इ'यां बार्डर ऐ, बार्डर ऐ, पर उसलै बार्डर थोड़ी होंदा हा उसलै। नारायण। उत्थै जिसलै उन्नै दब्बी ओड़ेआ रावण ने, आपूं रेहा परे बैठे दा, अग्गें मेरे तेरे जेह् गी राक्षसें गी आखेआ कि जाओ दब्बी ओड़ो, उ'नें बी फाह् बड्ढेआ, उ'नें उप्पर गै रक्खी ओड़ेआ, थोड़ी जेही उप्पर मिट्टी पाई ओड़ी। ते रावण ने आखे दा, "सैल ख'ल्ल जेही दब्बेओ, पड़ी जाए।" ओह् उप्पर गै मिट्टी पाइयै आइयै दब्बी आए, दब्बी आए। रावण घर आई, महाराज जी, राजे जनक दी नगरी दे विच काल पेई, हाहाकार मची। 12 साल बरखा नहीं होई, ते इक साल बरखा नहीं होवे ते पानी नहीं रौंह्दा पीने वास्ते। हाहाकार मची गेई महाराज जी, कुतै पानी पीने ही नहीं रेहा, फसल होना बंद होई गेई, सारी प्रजा हाहाकार करदी। रोंदी करलांदी राजे जनक कोल आई। आखन लगे, "राजा, राजा पाप करे ते प्रजा गी भोगने पौंदे। राजा पाप करे ते प्रजा गी भोगने पौंदे।" जिसलै प्रजा गी रोंदे करलांदे दिक्खेआ, उसलै राजे जनक ने अपने गुरु गी बुलाया, यज्ञवल्क्य मुनि गी। राजे दे गुरु कौन हे? यज्ञवल्क्य ऋषि, जिनें राम कथा सनाई दी ऐ प्रयाग। उस्सा समें राजे जनक ने अपने गुरु गी बुलाया, आखन लगा, "गुरुदेव, मैं बड़ा दुखी हूं, क्योंकि मेरी प्रजा भुक्खी मरा दी ऐ, मेरे राजधानी दे विच कोई पानी नहीं रेहा पीने वास्ते, फसल बंद होई गेई, धरती फसल जम्मना बंद होई गेई। केह्ड़ा पाप होई गेआ मेरे कोलू? केह्ड़ा कोई राजा पाप करे ते प्रजा भोगदी ऐ, इस मौके मेरी प्रजा दुखी ऐ, कोई मेरे कोलू पाप होई गेदा ऐ? दिक्खो, केह्ड़ा पाप होई गेआ जेह्दे कन्नै बरखा बंद होई?" उस्सा मौके यज्ञवल्क्य मुनि ने अक्खां बंद कीतियां, ध्यान कीता भी केह् कारण ऐ बरखा नेईं होने दा। जित्थै संतें दा लहू डिग्गे, उत्थै काल पौंदे। यज्ञवल्क्य ने थोड़ा चिर ध्यान करियै दिक्खेआ, उन्नै आखेआ, "हो राजा, एह् तेरे उप्पर कोई माड़ा समां निं, तेरे उप्पर चंगा समां औने आह्ला ऐ।" उन्नै आखेआ, "महाराज, एह् चंगा समां? दुनिया भुक्खी मरा दी, पानी पीने गी निं रेहा, एह् कैह्दा चंगा समां?" उन्नै आखेआ, "नेईं, तेरे उप्पर बड़ा अच्छा समां औने आह्ला ऐ।" केह्? आखन लगा, "राजा, इ'यां कर, जे काल ढाना, बरखा बर्हानी ऐ ते इक यज्ञ कर, यज्ञ। यज्ञें कन्नै बरखा होंदी।" आखन लगा, "ठीक ऐ गुरु जी, जग कराओ, कराने आह्ली गल्ल करो, लेट की करा दे ओ?" उन्नै आखेआ, "राजा, ठीक ऐ, म्हूर्त दिक्खियै सवेरे चलगे, पैह्ले जित्थै यज्ञ करना ऐ, उस जगह गी सिलैक्ट करी आन्ने।" राजा जनक बड़ा धर्मात्मा राजा। इक राजा जनक ते इक राजा दशरथ, इ'यै ले राजे कोई नहीं। राजा जनक इन्ना अच्छा राजा हा, जेह्दे बारे च बानी आखदी, "धन धन राजा जनक, जिन सिमरन कियो विवेक, एक राम नाम से तारे पापी अनेक।" धन धन राजा जनक, इक राम आखेआ ते सारे नरक गै खाली करी ओड़े, पूरे नरक गै तारी ओड़े लोक। इक राम, इन्ना धर्मात्मा, धर्मात्मा हा ते भगवान गी जुआई बनाई लेआ। कोई ते कोई रिश्ता भगवान कन्नै होना चाहिदा बंदे दा। जग जननी माता लक्ष्मी गी अपनी धी बनाई लेआ। पापी थोड़े भगवान कन्नै रिश्ता बनाई सकदे। भगवान कन्नै रिश्ता पुण्यात्मा लोकें दा बनदा। उन्नै आखेआ, "राजा, सवेरे चल, उस जगह गी सिलैक्ट करने आं जित्थै यज्ञ करना।" पैह्ले उस जगह गी शोधन कीता जाग, उस जगह गी पसंद कीता जाग जित्थै यज्ञ करना। तो सवेरे राजा जनक ते यज्ञवल्क्य मुनि गुरु जी रथा पर बैठे, उस जगह गी दिक्खन चली पे जित्थै यज्ञ करना। जनकपुरी च चले। जनकपुरी कोलों कोई 30 किलोमीटर सीतामढ़ी, जित्थै राज जनक दा राजधानी ही, ओह्दे कोलों 30 किलोमीटर सीतागढ़ी, एह् बिहार दे विच बार्डर ऐ, जित्थूं सीता दा जन्म होया। जिसलै उत्थै जंगल हा बियाबान, जिसलै यज्ञवल्क्य मुनि राजे जनक गी उस जगह च लेई आए, उस वन च लेई आए, राजे जग बलक्के मुनि गी ओह् जगह पसंद आई गेई। उन्न आखेआ, "राजा, इत्थै जग कीता जा, इस जगह च जग कीता जा।" आखन लगा, "ठीक ऐ गुरु जी, त्यारी करो।" उन्न आखेआ, "नेईं, काल पेदा, बरखा बरानी ऐ, पैह्ले इस जगह गी शोधन करना ऐ, इत्थै जग करना ऐ, पवित्र करना ऐ इस जगह गी।" उन्न आखेआ, "ओह् कि'यां?" उन्न आखेआ, "राजा, इस जगह गी पैह्ले बाह्ने पौने।" उन्न आखेआ, "कोई गल्ल निं महाराज, इक जोग बनानी, इक हल बनानी, इक पंजाली बनानी, ते इस जगह गी पैह्ले बाह्ने पौना जित्थै जग करना।" राजे जनक ने आखेआ, "कोई गल्ल निं गुरु जी, में अपने मंत्रियें गी आदेश दिन्ना, कल एह् जगह बाही जाग, शुद्ध कीती जाग।" जग बलक्क ने आखेआ, "राजा, एह् कम्म मंत्रियें दा निं ऐ, एह् कम्म तेरा ऐ।" एह् जगह शुद्ध करने लेई तुगी बाह्ने पौने। उन्न आखेआ, "कोई गल्ल निं, जोग दो बैल मंगवाई लैन्ने आं ते जगह बाही ओड़ने आं।" उन्न आखेआ, "एह् बैलें निं राजन, इस जगह गी शुद्ध करने लेई, कुछ प्राप्त करने लेई मेहनत करने पौंदी ऐ। इस जगह गी शुद्ध करने, शोधन करने लेई राजा, इक सुन्ने दी हल चाहिदी।" ते उस हल गी बाह्ने लेई इक पासे तूं लग्गना ते इक पासे तेरी रानी सुनैना ने लग्गना। बैलें दी जगह तुसें दौनें लग्गना। फिर इस जगह गी शुद्ध करना, फिर जग होग ते फिर बरखा पौग। महाराज जी, सुन्ने दी हल लेआंदी, सुन्ने दी पंजाली। इक पासे राजा लग्गा, इक पासे रानी लग्गी। जिसलै उस जगह दा शोधन करा दे हे, हल बाह् दे हे ना, इक दो सिहाड़ आया ते उत्थै हल फसी गेई। जिसलै हल फसी गेई, अग्गें निं जा दी। जग बलक्के मुनि आखा दे, "राजन, चल अग्गें।" उन्न आखेआ, "गुरु जी, हल फसी गेदी, अग्गें निं जा दी, पता निं केह् गल्ल।" उन्न आखेआ, "इस जगह गी खोदेआ जाए, हल फसने दा कारण केह् ऐ?" जिसलै उस जगह गी खोदना शुरू कीता, थोड़ी जेही जगह खोदी, उस धरती दे खड्डे दे विचों इक कन्या प्रकट होई। इ'यां सेही होया जि'यां इक सूरज उप्पर ऐ, इक सूरज धरती दे विच। सूरज आंग लेखा तपा दी ओह् कन्या। जिसलै दिक्खेआ ओह् धरती दे विच ओह् जेह्ड़ा रावण ने घड़ा दब्बे दा हा, ऋषियें मुनियें दा लहू, ऋषियें मुनियें दी आत्मा, जि'नें साधुएं छड़ा राम राम आखदे नी, एह् राम राम जपदा, मेरे लहुआ विच समाए दा राम। ते ओह् बेचारे राम राम जपदे, उं'दे लहुआ च राम समाए दा। ते एह् बी गल्ल अगस्त मुनि ने आखे दा हा, एह् लहुआ दा घड़ा निं होना, एह् तेरे परिवार दा विनाश कर देगा रावण। जिसलै ओह् खड्डा कड्ढेआ ते बिच्चा इक बड़ी सुंदर कन्या, सूरज आंग लेखा चमका दी, अति सुंदर, ओह् जग जननी माता सीता। सीता कुसा मां दे गर्भ चों निं पैदा होई, सीता धरती दे विचों पैदा होई। भूमि पुत्री, ते धरती विच गै लास्ट च समाई। सीता मरी बी है नी ते जम्मी बी है नी। धरती च पैदा होई, धरती च समाई। उस्सा समें जिसलै धरती दे विचों ओह् कन्या निकली, जग बलक्के मुनि आखा दे, "राजन, एह् तेरी बेटी ऐ, एह् बेटी ऐ तेरी, इसी पाल।" जि'यां ओह् कन्या धरती चों निकली, काली घटा बदल छाई गे उप्पर, गड़गड़ गड़गड़ करदे बदल आई गे। चौने पासें दा 12 साल दा जेह्ड़ा पाप अंदर दबोए दा हा, बदल बरना शुरू होई गे, बरखा बरना शुरू, सारे पासे रियाली रियाली छाई गेई महाराज। राजे जनक ने गुरु दे आखने उप्पर उस बेटी गी अपने साथी कन्नै लाया ते घर लेई गेआ। राजे ने उस सीता गी पालेआ। इस करियै ओह् राजे जनक दी बेटी खुआई। उन्नै आखेआ, जग जननी। विश्वामित्र राम गी सीता दी कथा, जन्म कथा सना दे। अज्ज बी ओह् जगह ऐ जित्थै सीता दा जन्म होए दा ना, उत्थै अज्ज बी ओह् तलाऽ ऐ, जिस तलाऽ च ओह् निकली। इस मौके बी ऐ, में दिक्खी आया, में अक्खें दिक्खी आया। उत्थै बड़ा सोह्ना सीता दा इक विशाल मंदर बना दा। ते तलाऽ दे बिच्चों निकली दी, खड्डा पेई गेदा, ओह् तलाऽ, उस्सा तलाऽ चों सीता निकली। ओह् सीता मढ़ी में दिक्खी आया, अक्खी दिक्खी आया। कथा सनाने दा मजा उसलै आंदा जिसलै अक्खी चीज दिक्खी दी हो, ओह्दा फिर स्वाद बक्खरा बनदा। हून में सना दा, पर में उस जगह पुज्जी गेदा जित्थै माता सीता प्रकट होई, क्योंकि में दिक्खी आए दा ना, मेरा ख्याल उत्थै चली गेआ। ते जे में दिक्खी दी निं होई ते फिर ख्याल कुत्थै लेना? विश्वामित्र ने जिसलै सीता दे जन्म दी कथा सनाई राम गी, तो राम दी श्रद्धा बधी गेई, ओह् जग दिक्खने। आखला, "गुरु जी, फिर जाना चाहिदा इस राजे जनक दे जग विच, दर्शन करने चाहिदे उस देवी दे जेह्ड़ी आप धरती भूमि पुत्री होई।" तो जिसलै गुरु विश्वामित्र राम लक्ष्मण गी कथा सनाइयै अग्गे गे, अग्गे आई गेई जनकपुरी। आहा, राजे जनक ओह् राजा, सारी पृथ्वी दे राजे उत्थै कट्ठे होए दे धनुष जग दे विच, धनुष तोड़ने लेई आए दे, सीता कन्नै ब्याह करना। रावण भी आए दा, बानासुर भी आए दा। बानासुर दियां 1000 बाहां, रावण भी आए दा उस सभा च। ते राम जी ने पुच्छेआ, "गुरु जी, राजे जनक ने सारी पृथ्वी दे राजें गी सद्देआ ते मेरे पिता जी गी नहीं सद्देआ? अयोध्या दे विच ते उन्हें चिट्ठी नहीं भेजी? मेरा पिता भी राजा हा, सारी दुनिया दे राजे सद्दे ते मेरा पिता की नहीं सद्देआ? एह् ते गुरु जी अस थुआड़े कन्नै आए आं, बल्कि उन्हें मेरे पिता गी थोड़ी चिट्ठी पाई दी।" की नहीं सद्देआ? उस समें श्री राम जय राम जय जय राम। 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 सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम बोलो सीता राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय प्रभु स्वामी, कृपा करो बरताओ। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम एक अगोचर सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले, तुमको मैं कुमति। ओम जय जगदीश हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय जगदीश हरे। से विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ। कि संतन हरि सेवा। ओम जय जगदीश हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय जगदीश हरे। श्याम सुंदर जी की आरती जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय जगदीश हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49।